Audio Jungle. Audio Jungle. भाई भेनेर भजन वेचाळो करताणी 50 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। अबे ताणी बडे आचे तराती विषय चालू छ। देवीचंद महाराज वर्सेस अनिल महाराजेर मुकाबला तयार वेगो। हा, प्रश्न उत्तर होणंच कच मुकाबला। कार्यक्रमेर मजा आयेवाळ छ। अन हमारो मार साळो विनोद महाराज। उल्लेरोच मजा खास। अब वो के लागो, भेनोई तम हेट मत जाओ। हा। म सुरुवाती कंती देखरो छु विनोद, मई काय स्टेज छोडन बारी निकळेवाळो महाराज छेनी। म स्टेज छोडन बार निकळेवाळे महाराजेन म पहिले जना पीरालाल गुरुजीन गुरु किदो तो। जना म सुरुवातीन मच कोतो की बा स्टेज छोडन गुरु पीरालाल महाराजेर जे भजन करीच, जे झील करीच, वो कनाई आपण स्टेज छोडन बार निकळेर छेई। ई शब्द म पीरालाल गुरुजीन गुरु किदो जन म स्वतः कोतो। पण म आज हेट का उतरो? का? पुरावी आत बेटे जुगुण लोक छ। सुरुवाती कंती आये जना कंती महाराज लार पड जाईस, महाराज लार पड जाईस। अरे आबाई पड जाईस। उदे आबाले तू कोनी की, उ नेमका जाताणी कोला महाराज लार पड जाईस। म कला स्टेज हलकोच कताणी मई आंग जान उभरगो। असो काही बाग छेईचा की हम घणे मोठे महाराज छा अन पब्लिकेर माई माईक लेलेन धासाचा अन जांग थेपडाचा, असो काही भाग छेईचा। आंगाई जानता बिन। पण आतेर से सूचक छ वो सूचक आपणेन के की बा स्टेज जरा लारकला काहीतरी छ। हा। ओरेती राजू भिया, ओरेती आंग उभर गे, अब अनिल भियार जे छ, उई बी आंगाडी आपणे नंगी भजन करेवाळो मनक्या छ। बस हुबरनच बोलणू नी, तमे नाचेर थोडी केरेच। एवढी धासो, एवढी धासो करेच। लार गटाच। वो सारी लोक केरे जो पंच कमिटीवाळा महाराज लार देखो, लार देखो करन मई आंग उभर गो। पुरे मणका जमा हे जाय आंग। असो ठीक छ। जसो जसो, अरे दाब। कोनी? लार झोक मत घालेस। कारण अबे ताणी बडे आचे तराती विषय चालू छ। सेवालाल महाराजेर बोलचा हमार कवी के। हाव। वडगे तीतर रेगे मोर। वाह। असली तो हीरा चलेगे, अब रेगे चपाती चोर। वाह, वाह। रिदो कोनी रे भाया, सतेरो जोर। वाह। कुके सुला नहीं मोरिये तार गोर। वाह ब्या। हम धान धणीरो खारेचा। अन गीत वीरार। गीत वीरारो गाते हिंडाचा। जमिये तमारो बजेट। देख बापू जमिये। हानु जमेवाळो छेचा। हा। कारण आये पारितोषिक शीतल दुधराम चव्हाण, पंजाब बँक नॅशनल। वा वा, ये मारी शीतल भेने सामुती भाई भेनेर भजने सारू 51 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद, धन्यवाद। अबे ताणी बडे आचे तराती विषय चाले छ। हा। अनिल महाराजेर केळो छ, देवीचंद महाराजेन हमने सात बेटा आणि एक बेटी। हा। जरूर मार लारती या बोरो नंबर छ, अन जरूर वो केवाळो छ। हा, तू तार तू चाले तर वंदुर वावरेम जो मत। हव। हा, तार तू उदीम कर महाराज। वाह। हा, हा, वंदुरो पाणी दिये, मोटर बाळे, काई लेणो देणो छे। बरोबर छ। हा। कारण अनिल महाराजेरो एक शब्द निकळो आपल्या। हा। काई? काई निकळो? छेनी याडीरो। हा। छेनी बापेरो। हाव। अन दूध पियेरो नातो। जरूर। पेनार जमानेर बाप दादा भजन किदे। हाव नी। चलो जाई वनवासी जीवड़ा म परदेस भम जाई। जरूर। छेनी याडीरो, छेनी बापेरो, फक्त दूध पियेरो नातो। नातो। डगर जाई वनवासी जीवड़ा परदेसी भम जाई। परदेस भम जाई। हा, हा, हा। पची जीवड़ा छ केरो? केर छ? कारण मार कन एक पोवाडा छ। वाजव रे। कदाचित तम यूट्यूब पे सांभळे भी हो। तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है। सौदागर तुझे। क्या है? ये तो जन्म देने का नाता है तुझे, अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है। अरे ये माताजी कहे बेटा मेरा है। ए भिया। और पिताजी कहे बेटा मेरा है। जरूर। न माता का, न पिता का। न पिता का। हाँ, हाँ। ये तो जन्म देने का। हावरा वरती तू कीची की माणिक भेनोई। हो, हो। पड जाईस। अंगवा। घरेर बाई हमार नामेती भाटा फोडिय। काई करा, कती, कती, कती। आबो लक्ष्मण बाहर रेस काढगो तो कसं सीतान को कार, बाहर मत निकळेस। हा, हा। हाव। तोन राउंड मार दू काई मग? अब वो सीतांबानी कोनी बात। मग एक चुले बार बोलणं करेरो, पिसा मजा लेऊ करेरो। पिसा गोळा करू करू। जे महाराजेन रपिया ज्यादा वेगे, वोर भजन जम। वो निवडगो। अब तमार तांडे माई विनोद महाराज निवडगो। पेल फेरी 2000 न दुसर फेरी 1500। आडाई बापू। देवीचंदेनी काई छे जा, अनिलेनी काई छे जा, माणिकेनी काई छे जा। तम सवार रू। ई रपिया भजन वेगो रपिया। अंगाडीर बाप दादा भजन किदे, रपियार विचार कोनी किदे। तम कशेन ठेरावचो? काने मांगळी घालन भजन का बोले हो? नाटाणू करन। लोक बोल रे जको नाटाणू भा। काने मांगळी नाकन भजन बोले। खजाते वे कान। का काने मांगळी घालन भजन बोलो तू? खजाव करन। वो डोकरान कशेन केरो तू? वात मनक्यान कळीचे। हा, हा। भगवान पेटे माई गर्भ रकाडेरे अंग दूध तयार करस। हाव। अंगाडी? दूध तयार। दूध तयार करस, जना गर्भ वासना तयार वचस की जना ये मारो बाळ आय जना पियेन मळिय बा। पाना मळिय। जू महाराज मनक्या जे काही विय, हा। भजन काढेरे अंग वोर उत्तर तयार करस। जनच बोलस। जन भजन बोलस। वो सात बेटा मालम ये जन कोवे नी आतू। अरे जाय तनी बापू। कत? कसो रे? अरे तू कत? आपण काही ओंद्रे हात घाल रे कोनी। अरे तू अंगारे हात घाल दीस, माटी वश्या, वश्या। मन काय मत को था? छोरा। अरे तू अंगारे हात घाल दीस, माटी ओटो सरक जाय, तारो काम टाकाळ लागे। मग काही देवीचंद महाराजन विरोध करो। महाराज मनक्या भजन जोडेरे अंग ओर उत्तर तयार करच। हाव। जना ओर भजन बोलच। बोलच। अरे। पचा महाराज एक ओर उत्तर व्हियच। अरे व्हियच न व्हिय, उंदरू देखे नी, तू कत लकडा घाल। असो। तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पर जाना, जाना है। हा, हा। पण छेनी याडीरो, छेनी बापेरो, ई फक्त दूध पियेरो नातो। नातोच। आजी अंग नातो कुणसो? कुणसो? तम केरे छो पत्नी मारच। हाव नी, छच नी। ई बाई केरी छी, ई माटी मारोच। छ काई तमारो? तार छे काई का पहिले? ओ घरेर बाई 3.5 फुट। अरे, आना भी अकेला, जाना भी अकेला, और ये दो दिन का मेला। मेला, ई दी दनेरी हटड़ी। दी दनेर जत्राच। समझने वाले को इशारा काफी। काफी छ, काफी। पत्नी कहे पति मेरा है। पति कहे पत्नी मेरी है। बोल। ना पति का, ना पत्नी का, ना पति का, ना पत्नी का। फिर क्या है? क्या है? क्या? ए विनोद महाराज, क्या है? क्या है महाराज? ये तो शादी करने का नाता है तुझे, अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है। सौदागर तुझे अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन पर जाना है तुझे, अपने वतन। पत्नी कहे पति मेरा है, हाँ। और पति कहे पत्नी मेरी है। जरूर। ना पति का, ना पत्नी का, हाँ। ये तो शादी करने का नाता है। फक्त ई वाया करेरो नातो। नातोच। म तारो, मैं तेरा, तू मेरी। तू मेरी। दुनिया से क्या लेना? बढ़िया। करण बेटा, तार पगे लार लक्ष्मी छ रे। अरे मिठू तू। विनोद महाराज 4-5 हजार कधी मन 500 तोला दे रे। यथार्थ पवार, रेवाळ उमरीगड, एंदूर सामुती 50 आणि मार भावकी भारत भिया राठोड, मारे राठोड साहेबे सामुती 50-50 रुपया पारितोषिक मळे, धन्यवाद। हा। बहन कहे भाई मेरा है। अरे। भाई कहे बहन मेरी है। हाव। ना भाई का, ना बहन का, ना भाई का, ना बहन का, फिर क्या है? क्या है? अरे ये तो राखी बांधने का नाता है, तुझे अपने वतन पर जाना है, तुझे अपने वतन पर जाना है, तुझे सौदागर का, सौदागर, तुझे अपने वतन पर जाना है, तुझे अपने वतन पर जाना है। हमारो गुरु भाऊ, हमारो शिवलाल महाराज, महाराजच के तुझुनी। मारो गुरु भाऊ शिवलाल महाराजे सामुती, ये विषय पर 101 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद। वाह, वाह, हमारो मार भावकी राठोड सर, क्या बात है। देख, मारो भावकी राठोड सर। हा, तार भावकीर तुझ लेल दमत आबे। भारी डेरिंग ती करे पडा तो भावकी, भावकी। हा, तर रेजो बेन तू तार भावकीच कर। हमार राठोड सरे सामुती 101 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद। वाह, वाह, आजी देख मार लखन भाऊ राठोड। हा, खेतावतच छ काही। अब विनोदेन चव्हाण छौ तो चव्हाणेर घणे पिसा है। काई मार सासरवाडी वाळा माती काई नाराज छ काई को? अरे छोरी दे दिने ऊज मोठ वात छ। असं? पिसाई मांगरो, छोरी लेलदो, वावर लेलदो। 15 ते 20 हजार रुपया कमान दूचू अंदर छोरी। हानूच दिची कमान तू। असो। बहन कहे भाई मेरा है, हा वा। और भाई कहे बहन मेरी है। ए ब्या। ना भाई का, ना बहन का। ना बहन का। हाँ। ये तो राखी बांधने का नाता है। होटो पर, होटो पर, होटो। लार देख, लार। तुकाराम चव्हाण आणि रमेश पवार। वा, वा, आबा आहे बा चव्हाण पवार। हा, सोप्पा थोडीच। हा, वा। राठोड। मग मग काही करना को भावंदुर। बेन आओगे जाधव कच्छ। आओ, चाल। जाधव नामच छेनी चिठी पर। मामा कहे भांजा मेरा है। ए, मामी कहे भांजा मेरा है। ना मामा का, ना मामी का, ना मामा का, ना मामी का। फिर क्या है? क्या है? राजू भैया, क्या है? क्या है महाराज? ये तो लड़की देने का नाता है, तुझे अपने वतन पर जाना है, तुझे अपने वतन पर जाना है, तुझे अपने वतन पर जाना है। सौदागर, तुझे अपने वतन पर जाना है, तुझे अपने वतन पर जाना है, तुझे अपने वतन पर जाना है। अरे मामा कहे भांजा मेरा है, ए ब्या। ये मामी कहे भांजा मेरा है। जरूर। ना मामा का ना मामी का, हाँ। ये तो लड़की देने का नाता है। नाता है। ये फक्त एक नातोच। नातो तगातोच। एक तमारो हमारो, तम आते ताणी बलाई, एक तमारो हमारो एक प्रेम। प्रेम, एक जिव्हाळाच। हा, हा, हा। मार कतीतरी कार्यक्रम राजू भियान आवडो। हा, हा। करन भरोस किदो म माणिक महाराजेन, मार वतेती बलावचू, पंच कमिटीन बलाय तो। हाव नी। एक मनक्यारो प्रेम छे। प्रेम जिव्हाळाच। आज जे विनोद महाराज तमार कन हुबो छ। हाव नी। आज वरन मार संगत जवळपास 10 ते 15 साले कनती छ। हा, हा, हा। मन सगो बेनोई मान मेलोच, मन सगो साळो मान मेलोच। संजय भाऊ राठोडेरच कोनी। हा। हरेक तालुकार माई, हरेक जिल्हार माई जे काही कार्यक्रम ओर हातेती वेतो विय, हा। पहिलो फोन माणिक भेनोईन आवच ओरो। हानू चल जायची। पहिलो फोन मन आवच, माणिक भेनोई। आणून लागच। तोन ये कार्यक्रमेम आणून लागच। पिसा छे पण। खासच जमाई देखे। मार भावकी दिलीप भाऊ राठोड, हमारे दिलीप भिया सामुती 51 रुपया पारितोषिक मळे, धन्यवाद। आणि एक हकीकतेर वात खरच। हा। बंजारा कवीन जे उच्च लारो छ नी। कोण? ये बंजारा कवी जे हम वजाळे मारे छा। हा। वन कृपा विनोदेरच। संजय भाऊ कन जावच। हा। संजय भाऊन कच आपणे बंजारा समाजेर लोक। हा। भजन करेवाळ, कवी। झील करेवाळ कवी लोक रात भर भर कावच। हा। वंदून कधी बाटी सदेर मळेनी। हाव नी। कोई वंदून सोयन ले जायनी। हा, हा। अतरा दशा माईती भगवान सेवालाल महाराजेर गान गुण गावच। हाव नी। ये समाजेर परिवर्तन, ये समाजेर दिशा वतावच। हा। समाजेन कु चालेरो, कु बोलेरो, कु एकी करेरो, कु संघटना करेरो, हा, हा। कु एकजुटीती चालेरो, कु आपणे मनक्यान आंग ले जायरो। वा। तांडो एकी करेर, समाज एकी करेर ताकद ई बंजारा समाजेर कवीम छ। जरूर। ई खबर ले जाताणी संजय भाऊन दच। हा। जना संजय भाऊ प्रत्येक कवीन बलावच। ठालो वाट लगायनी रे, 5-5, 10-10 हजार रुपया देन वाट लगावच। तांडो एक करेर ताकद छ तमारे। महाराज, महाराज पिसा के द। तम कना एक होचो। मार भेन अनिताबाई राठोड, ए मारी भेने सामुती 51 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद। मग काय केलं? कबीर कहे कमाल मेरा है, कमाल कहे कबीर मेरा है। वा वा। ना कबीर का, ना कमाल का, ना कबीर का, कमाल का। अरे फिर क्या है? क्या है? ये तो हरि गुण गाने का। है तुझे अपने वतन पर जाना है, तुझे अपने वतन पर जाना है, तुझे अपने वतन पर जाना है। सौदागर तुझे अपने वतन पर जाना है, तुझे अपने वतन पर जाना। कबीर कहे कमाल मेरा है, हाँ। और कमाल कहे कबीर मेरा है। ना कबीर का, ना कमाल का, हाँ। ये तो हरि गुण गाने का नाता है। कारण ये तांडेरो कारभारी भिया, काई नाम? मार प्रल्हाद भाऊ चव्हाण, मार ससरो छ, ये तांडेरो कारभारी छ, वोर सामुती डगळ हातेती। 101। एक, हा? अरे रातोळा लक्ष्मी होटो न देणू। कोनी रे, 50 रुपया दे रे। हा। कारण प्रेम रखाडो प्रेम, जीवनेर माई काई आयेवाळ छेई। काई जायनी, काई। हमारे विनोद महाराज को, अनिल महाराज को, हा। देवीचंद महाराज को, हा। अरे ई जीवन एक क्षणभंगुर छ, मरेवाळ छा, जायेवाळ छा। अरे कितीक गेले कोटा कोटी अन काई लडू क लागो एकट्यासाठी। एकट्यासाठी। राजा महाराजा चले गे, जोगी भोगी, साधु संत, ऋषी जपी तपी चले गे। जो फक्त प्रेम रखाडो, भाई भाई आचे रो, हा। तांडे माई एकी करो, हा। केरी फूट मत पाडो, केरी वाट मत अडाव। अरे, केनी हमनेन तो भेन छेनी, तमनेन भेन जर काई विय, हा। तो ये भेनेन पूछो रे, भेनेन पूछो। पुछरेच से। काई पुछरेच? से लारेच रसाळी दवाळी। लारेच। तमार महाराज रस देखो बापू तम। आ मन एकुलती एक भेन रे। विनोद महाराज स्वर्गवास वेगी, मन भेन छेनी। महाराज। आवडा मोटो रक्षाबंधनेरो सण छ, वो सणेर दन हमार आंखीम पाणी रच, हमार हातेला राखी बांधेवाळ कोई री। एकादी काकारी बेटी जकुण राखी दे मेलच दुसरेर हात, वो राखी रात्र हमनेन अभिमान वाटतो, हनु दातेती तीन तीन चार चार गाठ पाडाचा, ते काई चळू लोकून, येन बी भेन छ करन काई चळू। वा, वा। तमनेन भेन जर काई विय, तो भूल जो मत, राजू भिया। वो भेन रोताणी कच। हाव। गाडी कोनी मळी, पगेती आई छू। 5 रुपयारी राखी बांधेन लाई छू। 5 रुपयारी राखी बांधेन लाई छू। ए, गाडी कोनी मळी रे। ए, किरणिया, गाडी कोनी मळी रे, पगेती आई छू, 5 रुपयारी राखी बांधेन लाई छू। 5 रुपयारी राखी बांधेन लाई छू। गाडी कोनी मळी। हाव। हे बिरडिया, हा, हा। मन गाडी कोनी मळी, म पगेती आई छू। 5 रुपयारी राखी बांधेन लाई छू। अरे 3 रुपयारी राखी बांधेन लाई छू। आणि ये भेनेती तम टाळो खाओ छो। हा, हा। ये भेनेती टाळो खाओ। टाळो खाओ छो। हावनी। अरे तम आता मोटरसायकल लो। हा, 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 हा। तमार धामणी मोटरसायकल रो, ऊ सासरवाडीम केव करिये, मारो भाई तो मोटर गाडी लीधोस। हा, मोटरसायकल। या शिला, वचेला, रेखा, पंची। वर सोबतळेर नाम लेव करिये। हा, हा। मारो भाई तो गाडी लीधो। मोटरसायकल लीधो। पण ई पोटाड्या कनाई भाई भेनेन गाडी बसारन लायक। बसारे नी, कसेन बसारे? मार भेन मीराबाई चव्हाण, रेवाळ दापुरा, बाई भेनेर भजने प्रिया, हा। 51 रुपयार पारितोषिक मळो। हा। धन्यवाद। जरूर। अरे तम ट्रॅक्टर लो, ट्रॅक्टर। हावनी। अन वो आता केव करिये, मारो भाई तो ट्रॅक्टर लीधो। पण ई भाई कनाई 5 एकर कनाई पंजी मारे पंजी कीधो कोनी। वा रे वा भाई। लार सरक रे महाराज, वायर तुट जाय। दकणी भेने दिखावो। बंगला मांगेनी तारो, कार मांगेनी मारो। बोला, बोला। काळे काळे भुरे कपडा ना। हा, हा। काळे काळे भुरे कपडा। बोला। पियारी राखी बांधेन लाई तू। पियारी राखी बांधेन लाई तू। हरसिंग, भारसिंग पवार, रेवाळ धामणी तांडा, ए भिया सामुती 50 रुपया पारितोषिक। ए तांडेरो माजी सरपंच। वा, वा, वा। हा। दकणी भेनेती खाओ जो मत टाळो। ए भिया। भेन बंगला मांगेनी, तार मांगेनी माळो। बंगला मांगेनी, तारो मांगेनी माळो। तारे काळे भुरे कपडाना। ए भिया। सडपन धोईचू। 5 रपियारी राखी बांधेन लाईचू। अरे 10 रपियारी राखी बांधेन लाईचू। 12 मिनारे माहिती। बोला। तू भूको पीतो तो। तारे सारू रोईचू। 5 रपियारी राखी बांधेन लाईचू। 5 रपियारी राखी बांधेन लाईचू। इसे समझो ना रेशम की तार भैया। हाँ। इसे समझो ना। समझो ना रेशम की तार भैया। अरे राखी का मतलब है प्यार भैया। प्यार भैया, प्यार भैया। एक भाई भेनेरो प्रेम, जिव्हाळा। एक भाई भेनेरो जिव्हाळा। अतूट। अरे मळेनी रे, मळेनी। मळेनी, मळेनी। कारण, हा, वो भेनेती टाळो मत खाओ। जरूर। अरे, हा। अरे कते कने तम यूट्यूब पर या गाना सांभळे वियो। हाव नी। तार घरेरो काळो ताया पिलुचू विरणिया। दुधे वाळो। दुधे वाळो पीदी करन केदुस। वा। तार घरेरी खोडी बाटी खाऊचू विरणिया। पोळी खादी। पोळी खादी करन केदुस। हा। हवा। डमरू। हा, डमरू तो आकात नाको आत। शेर जीवलेन जावचू, काही सोपाचे। ए, तू थांब रे। गजाप। असली नाक तो तूची। हा, गचाप रो। हा, गचाप रो। हम तमार वाटेती आरे कोनी। हा। हमा साम तम मत फरो। खर्च कोनी वात? हा, खर वात छ। मुच केरो छे। कोण डमरू? अरे महादेवच डमरू। महादेव छु महादेव। जीव लेऊ महाराज। हा, त्यावर नाही। गाडी मुद्द्यावर आली। गाडी मुद्द्यावर आली। हा। हा। गाडी खोटी मळी रे बागेती आई तू। पियारी राखी बांधेन लाई तू। पियारी राखी बांधेन लाई तू। बटबटान भेळा गाडी गाडो। आजे टीव्ही ना बोल। बोला, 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 बोला। अरे सारू वावरेती धाटी धाटी आई तू। पियारी राखी बांधेन लाई तू। पियारी राखी बांधेन लाई तू। तारी भेनेती खातो पटारो। बोला, बोला। मारे मोबी वीरा सारू मा भारी रोवी तू। पियारी राखी बांधेन लाई तू। पियारी राखी बांधेन लाई तू। कारण भाई भेनेती टाळो मत खाओ। खाओ। भाई भाईती मत टाळो खाओ। हा, हा। हारे जगेर माई दी दन रेवाळ छा राजू भिया। हाव नी। कतरा दन? दी दन। एक दन आयेवाळ छा, हा, हा, हा। एक दन जायेवाळ छा। करण मार भेन ललिताबाई राठोड, रेवाळ भेंडीमाला, मार भेने सामुती 101 रुपयार पारितोषिक मळो। भगवान सेवा भाया, याडी जगदंबा जगत जननी, सती सामकी माता ओर नवीन वर्ष भरभराटी सुखेर माई जायद। आनंदेम जायद। मार भेनेरोज कोनी, सेरोज भेन येंदुन रिसाव कोनी, कोनी, पिसावाळेनच। अब ओर भेन 100 रुपया देरी करन येंदुन रिसाव जाय। तम मत दो या, पण तमने रिस मत आय दीजो। हा, हा। हा, भाई भेने पर्या प्रेम रखाड़ो। हा, हा। भाई भाई पर्या प्रेम रखाड़ो। हा, वा। एकेर एक दुश्मनी मत करो। जरूर। अरे एकेर एक वाट आड़ाउड़ी मत करो। हाव नी। समाजेर माई एकी करो, एकजूट करो, एकमत करो। हाव। नतर हमारो वेरो छो कसो। शेप। जना विनोद महाराज को, हा। 10-12 कोटी गोर छा केन, हाव नी। भारी वेळा लागरी हमने एक वेन। जरूर। तम तो एक मानी मत मार दी तालुकान, दी जिल्हान। तम तो एक नंबर एके पर्या, हा, दारव्हा डिग्रस, हा, दुसरे नंबरे पर्या पुसद। हाव। ये तमार दी तालुका जिल्हान चॅलेंज छे नी भिया। तारो मंगरुळ। तिसरे पर्या मुखेड सकच। मन मुखेडे रात्री माहिती छेनी। तारो मंगरुळ। पण इथे पाहिजे जातीचे न वेड्या गबाळाचे काम नव्हे। कामी नव्हे। तम काही करियो, पण संजय भाऊ राठोडेन तम पडे दोनी। हा। पुसद तालुकामा काही करिये, पण नाईक साहेबेन पडे देईनी। अब हम तो तमार कसो? हमारो बकम वेलाच रे गनिया। तमार सरपंच तो रे दो। बाकीर काही हो। करो एक मुट्ठी से काढो आवाज। हमारो चारो, हमारो चारो। करो एक मुट्ठी से काढो आवाज। अरे हमारो तांडो, हमारो चाय राज। हाव। अनुती राजा आहे काय? तम सवार 16 तारीखेन गाडी भरन नकाई गे। हा। तो तमार मंदिरेन पिसा मळी? मळेनी। मळेनी। माटी के नाको। हा। संजय भाऊरो डावळो हात छू। हाव नी। अन संजय भाऊ कंदी तमने ना, तम एकच मंदिर केरे छो। अरे वो मंदिरे सारू पिसाई मांगदच, नाईक साहेबे पुतळा सारूही मांगदच। पण तमने ओर के तमने जाणू लागी। वाह। चालत। भगवान सेवालाल महाराज जगदंबार कृपाती वो 16 तारीखेन जर मार शिलापेर काम नकाई विये तो म सुद्धा आयेवाळो छू। आपण जावा काय रे? आपण? आपण जावा। पण तमार पगीर आशीर्वादेती मन 15 ते 16 तारीख कोरो ठेकेदार देमेलो छो शिलापेर। मग किदू? जर मार शिलाप कॅन्सल वेगो, हा, मग 100% संजय भाऊ कन, विनोद महाराज कन तमार सोबत म सुद्धा आयेवाळो छू। महाराज। वेगो तार कॅन्सल। वो मिस्त्रीन मार घरी सामेल दा। तू ओवडी चल जाव। चालच। कॅन्सल वेगो। हा बा। मग मार्ग भीत बांधलो तुनी, तार शिलाप बांधायचं ना। कारण ए विषय पाहिजे पारितोषिक। हा? हमार भेन उमेता रमेश राठोड, ए मार भेनी सामुती 50 रुपयार पारितोषिक म्हणून धन्यवाद। अजी मार भेन कल्पना मोहन पवार, ए मारी मामी सामुती, पवार करण के मार मामी लागच, ओर सामुती सुद्धा 50-50 रुपयार पारितोषिक म्हणून। जीवन दी दने सारूच। हा, हा। एकी करो, संघटित हो, संघर्ष करो। हाव नी। नतर, हा, हा, काही खरो छेई। तर जाता जाता एक नाईक साहेबेरो छोटोसो पोवाडा बोल जाऊचू न कार्यक्रम आतच थांबूचू। वा। गीत गाऊ नायकेरो। ए वा वा। गीत गाऊ नायकेरो, मार हाजू वसंतेरो। वा वा। मारो नायका रे, रे उपकार। मारो नायका रे, तारो रे उपकार। गीत गाऊ नायकेरो, हा वा। मार हाजू वसंतेरो। जरूर। कवली मलिनो अवतार मारो नायका रे। कितेनी रे उपकार, मारो नायका रे, फिटेनी रे उपकार। ओर उपकारच फिटेनी। हा, हा। कारण मग प्रत्येक तांडेर माई कूचू नाईक साहेबेर आई भायारो मंदिर तो चावचच, जत गोरमाटीरो तांडो छ, हा, वो तो आई भायारो तो मंदिर चावचच, पण तिसरे नंबरे नाईक साहेबेर पुतळा चावच। वा, वा, वा। आणि ही कार्य हमारो विनोद भिया। विनोद महाराज कररो। प्रत्येक तांडेम जावच 11,000, 21,000, कती कती वन रीस काही आवगी। 50,000। 50,000 रुपया दच पण नाईक साहेबेर पुतळा बांधो करन कस। मनी बी ये वातेर अभिमान छ। अरे, तमार तांडे माई पंचायत समितीरो सदस्य आय। राजू भिया, तमार तांडे माई जिल्हा परिषदेरो सदस्य आय, आमदार आय, खासदार आय, कोई आय, वन केरो पहिले आमच्या नाईक साहेबाच्या गळ्यामध्ये फुलाची माळ, त्याच्यानंतर आमच्या तांड्यात प्रवेश। एंट्री। जना क्यू मार गोरमाटीरो लोई जागरो। देख, देख, जांग फुट जाय। वाह। पण हमारो ऊ लोई जागरोच कोनी। एकच छोरा उठो साहेब, केवाळो। नाईक साहेबेर पुतळा बांधो, मग 11,000 दुचू, 5,000 दुचू, 51,000 रुपया दुचू। बस महाराज, महाराज एकांदन वर्गणी करन दे दो नी। तमार तारीखी। कतरा गामेर पुतळा तयार वेगो को तू? 67 गामेर पुतळा तयार वेगो। बस तम आव तिन्ही महाराज आज देन चल जावनी छे। ओ बापू। आता हमार साहेब बेटेच, मास्तर बेटे, डॉक्टर बेटे, इंजीनियर बेटे, हमारी छोरीयो शिकमेली छ। हा। अरे, ई कृपा वो नाईक साहेबेर। हा, पण मौज केरो छु। डॉक्टर बाबासाहेब आपणे को शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षण वाघिणीचा दूध आहे, जो पिईल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही। पण हमारो बी नाईक साहेब कोचे। हा, हा, मोळी विका पण अरे, मोळी विका पण शाळा। पण शाळा शिका लागो। गोडी लगाव गोडी। हमने गोडी लागी कसे? मुकाबला। राव नी। हमने केनी केनी गोडी दारूर लागी। हा, हा, तमाकू। दारू पिये से एक एक महाराजेन भजन वेरे कोनी। बापू, कोरोच चारोच। गांजो पिये से एक एक महाराजेन भजन वेरे कोनी। गांजो? गांजा कळे नी कोनी? मूड। जय भीम बोलो। दिल्ली चलो। एक एक काई हमार ज्ञानू मस्त कच, काई कच? बम बम बोले। बम बम बोले कमाएंगे, गुरु तो खाएंगे चेले, नहीं तो रहेंगे अकेले। हम व्यसनेर माई चले गे, नाईक साहेबेन गोडी लागी, वो पौले पापलेन जाणू लागी। हा, हा। पण नाईक साहेबेन गोडी लागी कसे? कसे? शिक्षणेरी लागी। गवलीती विटाळीन धागोरी दोरी। पछ राजकारणेरे बाई नाक दिनो मुडी। बोल, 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 बोल। सोबतेमा वेती जगदंबा याडी। ऊंची मुंबईरा। लाल हाजू वसंतेरा। बली बली। शिक्षणेरी लागी वन गोडी। हाव। शिक्षणेर गोडी। जरूर। शिक्षणेरी लागी वन गोडी, गवलीती विटोलीन जा दोडी दोडी। ए भिया। पछ राजकारणेर माई नाक दिनो उडी। उडी। वर सोबतेमा वेती जगदंबा याडी। ए भिया। जागा ऊंची मुंबई। ऊंची मुंबई। हा, हा, हा। अन वो आशीर्वाद जेता भाया कंती, बामणलाल महाराजे कंती याडी हुनकीन फुलसिंग नायकेन वरदान मळो। वा, वा। पण संजय भाऊन वरदान रामराव बापू। रामराव बापू कंती मळो। पक्को आशीर्वाद। वटायो पागडी आज बी फोटो छ। भाऊर माते। भाऊर माते मेल दिनो जो। हा, हा। तम देखे चोकस बकाप। बकाप? बकाप छ नी बजे वातेरु स्वतः देखोच कच नी। हा, मन कळे नी तारो बकाप। करण केरो छु। अन ई छोरा जे बकाप बकाप मार खोड काढरो छ नी। कबड्डीमा। ई काई कमी शाळा कोनी शिकमेलो। बाप, बकाप 15वी। मन काई ओतरा भलो लकणो छे नी, पण 15वी ग्रॅज्युएट कस रे। 15वी। पण वो 15वी शिकेर बादमा पोलीस भरती मारो, काई काई किदो, काई काई किदो ना, आज भजनेम का ताणी बेसगो। ई अंग का कोनी लागो? काय वात आहे की? कत कमी पडगो तू? अरे ग्रामपंचायती हुबो किदे लोक। येन ग्रामपंचायतीम हुबो किदे कस? 10-15 लाख जमा र मार कन। एर कन 10-12 लाख रुपया र कस। हा, हा, 15-20 जगोण छेळी र। 15-20 छेळी र कस। 25-30 बोकड्या। 25-30 बोकड्या र कस। 500 कुकडी। वा, 500 कुकडी र कस। एक कुकडी दी इंडा दररोज। 1000 इंडा। हे काय येंडो, एक कुकडी दी इंडा कधी दी? दी दनेर। हा, हा। दी दनेर। पछ आत्री भली इस्टेट गी कत? ग्रामपंचायती हुबो किदे। ग्रामपंचायती हुबो किदे। हा, निशाणी दिने बॅट। निशाणी दिने बॅट। हा, हा। लोक रेगे चेटीन, सासरवाडी वाळाच मारे चाट। कुकडी चलगी, बोकड्याही खागे लोक काट। काई कराव, 150 रुपया रोज ही वशियान म। चालूच, ऊंची मुंबई रन दिल्लीर वात। केनच पुरेनी महाराज। करन। शिक्षणेर महत्व छ, शिक्षणेर महत्व। महाराज, हा। मार वात जाय द, म शिकलिदो न गमाई नाको। हा। येरो कसो? वर वात मत करून भाऊ, मनक्यान काट खायेन जारो सांगेती। नी वशिया। हा, मन काय मत कर। बेन तार शिक्षण तो कर। हा? शिक्षण कतराक छ? आठवा। आठवा? आठवा छ का आठवी? आठवा होतं, निकळाय कटवा। वेगो। हा, तू कसं रे? पण आठवा वर्गेवाळेन English to English तार स्वतः स्पेलिंग तो आती वे नी। हा। तो नाम तो आतोय वसराम। हा, कतोय वसराम। इंग्लिशेम कतोय तारो? इंग्लिशेम क। कुचुम सवारतो। अब तू आठवा वाळो छे। हा, तू केंगळ ओतरा न पाड़े तो मारना। अरे आडे मत वो। हा। ई मनक्या हुबो छ, हा, हा। हुबो रेताणी आडो चालस। जरूर। केरी सगाईम आडो, केरी तेरवीम आडो, पाचवी। केरी कार्याम आडो, केरी पाचवीम आडो, सौदेम। केरी सौदेम आडो, बळद छ। बळद आडो छ। बळद आडो। आडो छ, पण आडो रेर बादमा ऊ सुदो छ। तासेन सुदो छ। तासेन सुदो छ। आता तिपने तम पेरणीर माई तिप्पन हाकालो। हा, हा, हा। वो बंबोळीर झाडेप किंवा लिंबेर झाडेप तास जायचो। सरळ तीर। देख रे बगलिया। देख रे। अरे देख रे बगलिया। देख रे। अरे वो बळद रेताणी तास सुदो काढच। अन तम महाराज रे। तम मनक्या रेताणी कती का? तम महाराज रे तास आडी तेडी काढो छो। एक दन वे जायो से। आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। आवाज। काई विनोद महाराज बोलो, काई मालिक। काई अनिल महाराज बोलो, हा, हा, हा। अरे काई देवीचंद महाराज बोलो। बढ़िया। येनच कार्यक्रम कच। मला काई चाय नाही तारवा। तू तारच कंट्र काय? थांब रे। धनी। लातो, लातो। कारण हरिभक्त परायण अखिल भारतीय कवी अनिल महाराज, रेवळ हळदा। फुकट पिसावा का न तो और बरोबर तू। अरे, किती रोज नाही नऊ। ला पहिले चाल। हा। आबा तो आचोरस रे तू रे। हा, गाठाळे। कोई ओळे रच, कोई सोळे रच, कोई हनू रच। कोई गाठाळे, कोई घोबाळे। एकांदी सरळ रच। हा, हा, हा। पण ऊ लकडा सरळ वच र। केर कन? ओळे सोळे लकडान कव। ओळो लकडा जावच सतारे कन। हाव। ई लकडा। हाव, देखो लकडा सामू। ई लकडा जाव सतारे कन, सतार काई करस, वन काम टापलस। एवढी वशांत का तार लकडा? ई लकडा। हे देख रे, लकडा देख। ये लकडान काम टापलच, सतार हाते वाकस लच न एक लकडान जकून छोलच। ई तार लारे रे थाळीवाळे लकडा, तार लकडा। पछी एन छोलता, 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 छोलता। छोलता, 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 छोलता। सरळ तीर। अन वो सतारेरो नाम छ सद्गुरु। वा। वो सतारेरो नाम छ सद्गुरु। सद्गुरु कृपा झाली इमारत आणि फळाली. इमारत फळे आली. हाव। ये दिले माईर ओळो पळो जर काढेरी विय, ऊ गुरु। तो सद्गुरु लागस। वा। हा, पिसा ले, पिसा ले। पिसा, पिसा सामू लक्ष द। तार भजनच मत चाले द। ओळो लकडा। पिसा, पिसाच करते इंडज। स्वर्गीय ज्ञानेश्वर चव्हाण। स्वर्गीय ज्ञानेश्वर भाऊ चव्हाण। तोन ले जाऊची मग सद्गुरु पण सुरू ले जाऊची तोन मग। वो येरकन मोठ्या टेकडा। स्वर्गीय ज्ञानेश्वर भाऊ चव्हाण साहेब सामुती ये भजने प्रिय 101 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद। जीवन अनमोल, जीवन अनमोल, लारा रिया जगे मागे। मिठे मिठे बोल। वस्या पिसा आवगे की हनुच कररो, न्यान्या नंगीच कररो चाय। हानु छे यू। वो भी कडापो कररे छे। पीरालाल पवार हमारे मामा सामुती। ये भजने प्रिया खरोखर सद्गुरु कन जाओ आणि ये शरीरे माईरो ओळो पोळो काढलो। काढन लेलो। तमार कन निकळेनी कु? हा? हा, मर गया आप ठार। महाराज। अरे लोखंडेन कळगो। अरे लोखंड सोनो बणच। बणच। लोखंड सोनो बणच। हो। पण बणेर तरीका। हावच। संत महात्मा के, संताची या संगती। मनोमार्ग। मनोमार्ग गती। हा। आकळावा श्रीपती। येणे पंथे। येणे पंथे। लेलो पिसा। झाला। ओय पंथे। हमार भाऊकी भारत भाऊ राठोड, रेवाळो वाघोळा तांडा, मारे भाऊकी सामुती 50 रुपयार पारितोषिक मळो, धन्यवाद। हा। तारे आंकीन खोप, ए छोरा, अरे 50 रुपया तुझू फर्रे होणा जरसे। तारे आंकीन खोप। मीठे मीठे बोल। मार नंगी आटला आलटा तो महाराज आज मरगो। बाबू सिंग महाराज। जेरे नाम? बाबू सिंग। बाबू सिंग महाराज। साखरवीरा। मार नंगीच बरका। तू मत बरका, मार सिलाप गिलाप रेगो रे महाराज। याडी सोगन, तू मर जाईस तो कुण लाखी सिलाप? काई कर्या, हाण्या नानक्या पणेती भजन वेईनी। हा, मार नाम देखाचा रे, तू का घडी घडी मार नाम लेरो जो? सार तू देखनी। कारण असो रंगभरो कार्यक्रम से, हसी मजाक कररे छा। हा, हा। सुंदर असो पॉइंट, पॉइंट चालू छे। से हसी मजाक कररे छे, येन काई होगो? को काई लाग जा, मन कसे हसणी आवच। अरे तू एखाद वेळा तो मिठो तो बोल रे बडा। तम चक्कडीन हमनेन काई कोचो? आखी तणी तणाईस रस्ता रे। अरे, तणी तणाई। अरे। दया मैया ती रेणू। हा। भूकेन बाटी खराणू रे। मन क्या तरसे पाणी पराणू रे, मन क्या तरसे पाणी पराणू रे, मन क्या तरसे पाणी पराणू। अरे भूखे को रोटी खिलाया नहीं। हाँ वा। अरे भूखे को रोटी खिलाया नहीं, बाद में नंगर भोजन करने से क्या फायदा? प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद में अमृत पिलाने से अमृत पिलाने से क्या फायदा? काई फायदा? भूकेन बाटी खराव, तरसेन, तरसेन पाणी पराव। अरे जो कोई वाट चुके तो वाट बताव। वाट बताव। ई गोरमाटी समाजेर गावण्यार एक कर्तव्य छे। भजन्यार, भजन्यार। गावण्या क, भजन्या क, काई क, ई आपणो एक कर्तव्य छे। ये समाजेन दशा आणि दिशा वताणो आज काळेर गरज। आरामेती। अब देवीचंद महाराजेन आणि अनिल महाराजेन जसेक वाईट वाटी। हा। म केऊ करू चुक नाही क नाही? हाव नी। अरे, जास्तीत जास्त आपणो इतिहास मांडेर प्रयत्न करो। समाजेरी वात। समाजेरी वात मांडेर प्रयत्न करो। अरे इंगळान, पिंगळान, सुषुम्नान, नाडीन, फाडीन। तमाती मोटे छो, गाजियो छो, वयन मोटे छो, सारी वातेन ज्ञानेन मोटे छो। मैं एक तुम्हारे एक छोटो मन का गीत सुनाए, हम सब जीने वालों को जीने की राह बताए। पछी समाजेन वात कुण वताय वाळो? आटी काई र, चोटला काई र, चंदोला काई र, विटी काई र, फुला काई र। वा, वा। ये वात हमने ना, ये समाजेन भुला गया, जो भुला गया। वा, वा। कारण एकच कडवो बोलूचू आणि मग कार्यक्रम थांबूचू। हा। के पर बोलूचू की समाज दशा आणि दिशा कार्यक्रम करते जाओ। जरूर। बोलेवाळो कवि बणजारा। शेरो लोणी जगातो। बोले से गुरुन शिकवाडी रे से, गुरुन आची वात के से, गुरुन शिकवाडी रे से, गुरुन आची वात के से। कवि बणजारा। ए ब्या। कवि बणजारा, शेरो लोणी जगातो। बोले से गुरुन शिकवाडी रे से, गुरुन आची वात के से, गुरुन शिकवाडी रे से, गुरुन आची वात के से। बोलेवाळो कवि बणजारा। वाह। म बणजारा छू। मन बलायच बणजारा। हा, हा। मन पिसा दिनोच बंजारा। हा, वा। मन रातभर सवाररोच बंजारा, मार भजन सांभळरोच बंजारा। हा, हा। रुपया देरेच बंजारा। हाट बाजार करारोच बंजारा। कर्या मुंडी करारो बंजारा। सवार मंगळवार छ नी। कारण देवीचंद महाराजेर आपण वाट देखरेचा। हा, हा। सुंदरमय कार्यक्रम करेवाळो। एक नंबर कार्यक्रम, आप तू सोजो। हा बा। आजो, आजो नी भाया बोरो दी। आजो रे मारो भाया, भाया हो मरम जारे, जायो एक तारे जय गोप, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय गुरु पीरालाल।